चिकू, हैप्पी होली। हेलो दोस्तों, राम राम सभी को। तो आज के दिन की शुरुआत भाई इन बच्चों के रंगों के खेलने के साथ। ये देखो भाई, सुबह होते ही करने लग गई और ये छुटंकी भी लग गई। ये कह रही हेलो, सभी को हेलो कर रही है, कितनी खुश हो रही है, मस्त लगा ये बहुत। फिर भाई मैंने फटाफट काम कर लिया बाकी का, क्योंकि भाई आज थी होली, तो भाई होली पूजा करने जाना था, तो यो ही रहे सुबह सुबह बहुत काम हो जाए। मैंने फटाफट खाना बनाया और फिर मैं बाकी का काम किया। और फिर भाई इसके बाद हम हो गए थे रेडी, मैं और कन्नू दोनों रेडी हो गए थे। तो खुश हो रही थी, "मम्मी, मैं भी बिंदी लगाऊंगी।" मैं कहा, "चल लगा ले।" तो खुश हो रही थी बहुत, है ना मेरी बेटी, क्यूट सी कती, मेरी जैसी। फिर उसके बाद मैंने पूजा की तैयारी करी, बाल तोड़ी। भाई किस किस के ये बाल पूजी जाया करे जगह पे, कमेंट कर दियो। और फिर मैं चल दी बाकी की तैयारी करन, थाली तैयार करी भाई। हमारे जावे हल्दी, गुड़, थोड़े से सिक्के, मतलब खुले पैसे, पानी, और भाई ये माला तो कन्नू की थी, और ये बेर, ये जाया करे भाई। और फिर एक ही जाया करे ढाल सी, किस किस के के जाया करे भाई, कमेंट कर दियो। तो भाई कन्नू अपनी माला लेके चल दी थी और हम सब भी अपने पड़ोसियों के साथ चल दिए थे होली पूजा के लिए। हंसी इस बात की आ रही थी कि कोई भी ना दिख रहा था हमने, क्योंकि हम बहुत लेट हो गए थे। वहाँ जाकर हमने करी होली माता की पूजा, इन सब ने पूजा करी। देखो भीड़ कम लग रही है। कन्नू बोली, "ये माला तो फेंक दूँ मम्मी।" मैं कहा, "हाँ बेटा, फेंक दे।" तो इसने ये माला फेंक दी। भीड़ कम इसलिए लग रही है क्योंकि हम भाई लेट हो गए थे, नहीं तो इतनी ज़्यादा भीड़ रहे करे, क्योंकि पूरा गांव की एक ही होली बने कि कई कई जगह तो के रहे सबकी छोटी छोटी अलग बने, लेकिन हमारे तो इधर पूरा गांव की एक बने, लेकिन हम बहुत ज़्यादा लेट हो गए थे। फिर हम आ गए थे भाई घर, तो कन्नू बोली, "मैं करूँगी सारा काम।" बच्चों के रवे है कि भाई मैं कर लूँ सारा काम। मैं कहा, "भाई तू कर ले तो भाई कोई बात नहीं, बड़ी होती जा रही है तो चाव भी तो रवे है।" फिर बोली, "चल तो मम्मी, टीका आप काट दो, मेरे ते ना निकलेगा।" मैं कहा, "ठीक है।" तो भाई टीका फिर मैंने कर दिया। फिर हो गई थी भाई शाम। शाम ने भाई चावल बनाने थे तो चावल बनाए, फिर मैंने बना ली चाय। मैं कहा, "भाई चाय का भी टाइम हो रहा है तो चाय पी लो।" फिर चाय पीते पीते इतने आ गए थे पापा। फिर मैं बोली, "चल चावल बन रहे तो भाई कढ़ी भी बना लूँ।" फिर मैंने कढ़ी की तैयारी कर दी थी भाई, पहले पकौड़े बनाए, उसके बाद बनाई मैंने अपनी कढ़ी। बढ़िया कैसी बनी है तो बाद में बेरा लगेगा। उसके बाद हो गई थी और लेट, दिन छिप गया था तो पापा और करन लाग गए थे तैयारी बाल बूंदन जान की। सब के अपनी अपनी रस्म रवे भाई, रिवाज रवे, कैसे कैसे किसी के कैसे। हाँ, पर मनाए सारे जावें सारी जगह पे। मिलते हैं भाई अगले व्लॉग में, आज के लिए इतना ही, बाय बाय।